के बात बाबू, आँख मिलन नै शर्म आवै है? जब गाल में क्यों तमाशा काढण लाग रह्या है? घर नै चाल, उड़ै बात कर लेंगे। तमाशा काढूं हूँ? तमाशा तन्नै मेरा बणवा दिया, लोग थूकेंगे मेरे पै। अरे जब इब कढवा तो ल्या, इब लोग सुणेंगे ना, फेर घणा थूकेंगे। चुप, चाल घर नै चाल। ईब के कसर होगी? पंडित नै बुलाऊं, बूझां काढैगा वो। डट जा ना बेटा, क्यों पाछै पड़ रह्या तू खामखा? खामखा? चा पी ले। मैं ना पींदा। मार ले घूंट, सबर की भी तो मारै था, के बेरा या ए घूंट सलाबी दे दे। इसकै तो सिलाबी होए रही थी, म्हारै कोनी होण दे यो। शांति सी हो रही थी, तू जा रहा था तो इसनै के चिंता थी? डट ज्यागी इब, छोरे नै ले तो आ बाहर नै। तो के शान कर दिया लियाया तो? ले तो मैं भी आऊं रे, जमानत का कागज तो मैं भी लगा दूं रे, हैं? जित जाणू तेरी चौधर, जित जाणे ना दे रे। फिर गलती मेरी थी, इसनै करी थी, घणा खून उबाळे मार रहा था इसका। फिर क्यों बड़ी बड़ी बात मारया करता? टेंशन ना ले बेटा, मैं तेरे साथ खड़्या हूँ। बात ए बात है इसकै धोरै, और किम्मे कोनी। अरे इब सै ना बुड्ढा हो गया, उड़ै फर्श में जाके बैठ जाया कर, निरा ताश खेलण का सै बस। और मैं तो शुक्र मानूं भगवान का कि वो बडला टिंगर उड़ै भेज दिया ना, तू उसनै इसे राह चलावै रे। अरे छोरा नै खोवैगा एक दिन। हाँ, सब के मैं खोऊंगा, मैं ए गलत सूं घर में। इस तै न्यू कही थी, मखा आराम तै छीळा करके खा ले, पर इसनै भी तो बळदा भावै है। बता, 4 इंच पे के लठ बजाणा था भाई तन्नै? 4 इंच कर करके है ना, पूरा किला खा जाएगा। और सबतै बड़ी गलती तो उसकी है जो थाणा में मेरे स्यामी आके खड़ा हो गया। कह दे उसनै छोड़ देंगे। तन्नै मैं इसा लगा लिया अक उसनै छोड़ दूंगा? अरे एक बात बता, 4-4 इंच करके कितनी जगह घेर लेंगे वे? 2 फुट, 4 फुट, अरे 2 कनाल भीतर बड़ रह्या सूं मैं। नीची तो अपणी होण लाग रही है ना। ये घणी शिक्षा देने की जरूरत ना सै मेरे तै। लोगां के किल्ले किल्ले खा रखे हैं मन्नै, समझ गया? खा रखे, बात मारे जा बड़ी बड़ी। बात बात ना मारता मैं, टैम आण दे, सारां नै ठिकाणा लगा दूंगा। टेम आ लिया कोनी, जा लिया। अर भलाई इस्से में सै, टेम पर रोटी खा के घरां सो जाया कर बस। आड़ै चुप हो जाइए ना, जो नास घर तै बाहर करणा ना, वो घर नै कर दूंगा मैं। चुपचाप चा पी ले, या जुबान फूक जाएगी राड़ तेरी। हाँ, म्हारै पै जोर चालै है, बाहर तो या जुबान पाटै कोनी तेरी। मन्नै सुणावैगा, सारा छो म्हारै पै झाड़ दे। साले घर में दुश्मन हो रहे हैं सारे, बाहर आळां तै के देखूं। ये तीन गुट्ठा दे दे म्हारै। अरे ए कुत्ते, इस ढूंढ में मेरी सुणनिया सै के ना कोए? कड़ै चाल गया? बाप तो सै जिसा सै। अरे। साबत दिन ताती होई रह माँ। तू ताती होण के काम कर रह्या सै। कम तै कम तू तो मान जाया कर मेरा कह्या, अक तोड़ूं तेरी थोबड़ी। अरे बाबू आज वो मेरे पे क्यों उतारा है? तू बाबू तै भी दो चंदे बाध सै। तो ब्याही ल्याई थी जद करा काबू में। काबू में करा रे। क्यों रुक्के मारै है, बाहर तक आवाज जाण लग रही। आवाज आवेगी, आ गया के? ओट लिया घर नै तू, हैं? घर नै नहीं आऊंगा, कित जाऊंगा? के बात, तेरा पां तळै के आ रहा है? के कर दिया मन्नै इसा? के तो उलाहणे लेंदा हांड्या करै तू? माँ, चा चू बण रही हो तो लिया ना, बैठ के चा पी लूंगा। चुप तो तू हो कोनी। अर ऊं भी बाबू, इतने रुपये लगा कर टिकट लूंगा फिल्म की, उड़ै भी कोनी हो इसा मनोरंजन जिसा इब होगा मेरा। तेरा थोबड़ा तोड़ दूंगी, ना आराम तै बैठा रह, किमे बात सै ना वो कर लेण दे इसतै। ना, तू घणा बड़ा चौधरी पाक रह्या के? अरे, क्या? कर के दिया मन्नै, क्यों पीछे पड़ रही है? और के करेगा? क्यों दुनिया का ठेका ठा रख्या तन्नै? हैं? अक तू इज्जतदार है इस गाम में, तेरी ये पगड़ी धरी जागी उड़ै चौबीसी के चौतरे पे। अक हनुमान भला आदमी है। हक की बात तो बोली जागी, मेरे पर चुप कोन रह्या जा। तू ए राजा हरिश्चंद्र जाम रख्या तेरी माँ नै, तू ए सै एक सच बोलणिया। हाँ, धरती पर पां टेक ले, क्यों नाश करे ढूंढ का? तू जिस इज्जत बनाण के चक्कर में हांडै है ना, तेरै जूत लागेंगे जूत, अर गेला म्हारै मरवावैगा माँ बेटे के। बस लेण दे। मैं भी कहूँ माँ, तू मन्नै खाण का ल्या दे किमे, मैं बोर होण लाग रह्या हूँ बैठा। तन्नै ल्या दूं रसगुल्ले, खा ले, तो गोबर खा ले। तेरी ये बात रहे हैं। न्यूए तू मन्नै भी काख में बोच कर राखणा चाहो है, अर न्यूए बाबू नै। यो कोन्या डटै काख में, तू तो डट जा, तू तो जामे होड़ा मेरा। माँ, तू घर की संभाल्या कर, ठीक सै? अर बाबू नै बाहर का करै है, अर फेर मर्द माणस जै राह की बात नहीं बोलेगा, तो कौन बोलेगा? राम राम तो सारे ही बोले हैं। अर वाए बात है बाबू, जो सच्चाई बोलेगा ना, वो बुरा भी लागेगा किसे नै। अरे या बात इसकै तो समझ में कोनी आंदी। माँ कै समझ में आ जा ना, तो इतना सुणावै कोनी आ बाबू, रोटियां की थाली लेके आवै, यो तो फर्क हो समझदार में। अर दूसरी मैं बताऊं कोन्या, ना खामखा सारा दिन पिटूंगा। अच्छा, मैं तो बोली बूझ सूं इस घर में, मन्ने तो किमे ना लगा रे थम। अर मैं न्यू कहूँ, तू धरती पे पां टेक ले माणस, क्यूँ इस ढूंढ का ताला लगवावै है? भलाई का जमाना कोनी, दूणी दुश्मनी बंधवावै है तू, क्यां तै कोनी समझ में आंदी तेरै? मैं तो जीऊंगा इतना सच बोलूंगा। बाबू, कह दे ना तू भी, समझ गया मैं, क्यों बढ़ाण लाग रहा बात ने? अर तू क्या कह है? मेरी माँ भली कोनी, खा लिए गुलगुले, मैं दूंगी तार के मेरा तलाकी तने। मैं बोल्या हूँ इसा किमे? तन्ने बीच में बोलना जरूरी था। इब 1 घंटा तक रोटी कोन पावै या। मैं ना बोलूँगा ना, बारणा में के उल्टा मारा दे के। सुणै है? हाँ। तेरे तै नू कही थी, कुर्सी भीतर नै धर दे। के बात, जमा ए कोन गौर कर कितै? याद कोन रही मेरे। और ये राम जी भी कदा आवै अर कदा जावै। राम जी का बेरा कोनी। के बात? आड़े नुए लाके बसाया था। के कर दिया मन्ने इब? अगर चिड़िया नै आसमान में उड़ा सकां ना, तो के पंख भी काटने जाणां हम? तो साहब, मन्ने कर के दिया? इतना भोला मतना बणे, तेरी वजह तै म्हारे ऊपर आंगली उठण लाग रही सै। सारे गांव में धू धू हो रही है म्हारी। तो किमे गलती होगी जी, हम माफी मांगां हां। तू रुक जा एक बार, किमे गलती कोन कर राखी। कर के दिया मन्ने, नू तो बता दो, नू ही गुस्सा मान लाग रे। कर तो हमने दिया, जो तन्ने आड़े लिया है, यो ढूंढ बनवा दिया तेरा, रहण नै जगह दे दी। म्हारी वजह तै तेरा वजूद बण्या है, ना हांडै अर फैक्ट्री में काम करता। तेरे समझ में बात आवैगी कि नहीं आवै? अब समझाऊं? आगी साहब, आप जो कहोगे ना, मैं वो कर दूंगा। आप जड़े नाड़ कटाण की कहोगे, मैं उड़े कटा लूंगा। आप मेरे माई बाप हो, पर नू तो बताओ, मन्ने करणा के है? जै बाप का मानना है ना, तो मेरा एक छोटा सा काम सै, वो कर दे। के बात है? और किमे काम कोनी तन्ने? ले जदे राह रोक के खड़ी हो जा। तेरे खातर तो मैं टाइम काढ के आऊँ हूँ। एक काम करिए, छोड़ दिए मन्ने आगे। अपणा भाड़े के रुपये घर तै लेके चाल्या कर, समझ गई? अर सवारी कोन ढोंदा हांडदा मैं। मैं सवारी हूँ के? और के है? हैं? इतने दिन हो गए तन्ने, नुए स्कूल में गैल पड़ी रहा करती, नुए इब। तो तू सोच नै, मैं क्यों गैल पड़ रही हूँ तेरे? मन्ने कोन सोचणी, अर मन्ने तो सोच ए राखी है अक तेरे तै पैंडा कुकर छुड़ाणा है। तेरे चक्कर में फंस्या पाछै किमे रहणा है कोनी, समझ गई? मन्ने न्यारी बर्बादी दिखै है मेरी आगे, अक तू मन्ने बर्बाद करके छोड़ेगी। तू कितना ही भाज ले, छोड़ूं कोनी तन्ने मैं। जित भी जागा नै, साया बण के तेरी गैल गैल आऊंगी। अर भाजण की जरूरत कोनी। एक काम कर, किसे पंडित तै बात करके मेरी गैल फेरे ले ले। यो मधु नाम तेरी कुंडली में लिख्या गया। फेरे फेरे क्यों? ब्याह पाछै हांडण की टिकट भी ले ल्यूं। कड़े जाएगी नू और बता दे। जित तू ले चालेगा, उड़े तेरी गैल गैल चाल पड़ूंगी। इस कुंडली के चक्कर में क्यों किसे पंडित की भी मौत कराओ मेरे हाथे। साइड में हो ले, काला थोपड़ा आली। घर तै 50 का लेके चाल्या कर, किते जाणा हो तो दे के बैठ जाऊं। सारी जण नू सोचे फ्री में काम चल जाए। कित्ते जा ले, या काला मुंह की नागण ए तन्ने डसेगी। के बात है नुमान, जिंदगी छिक लिया के? हैं? के कर दिया मन्ने? शेर जब पिंजरे में बैठा हो ना, तो दुनिया पत्थर मारया करे उसके। अर जब वो ए शेर जंगल में हांडता हो, तो उसका बैर ना पाल्या करे। के कह है? के कर दिया? छोरे के खिलाफ गवाही क्यां दे दी तन्ने? अरे, तेरा बाप तो बहुत बढ़िया आदमी था, तन्ने तो संस्कार कोन लिए, अपनी औलाद के दे दे रे। मैं तो सच का ही साथ दूंगा। अर बात रही जंगल की, शेर नै सवा शेर बेरा ना कद मिल जाया करे। मैं तो सिर्फ तेरे तै नू समझाणा चाहूँ हूँ, पंगे मत ना ले मेरे गैल, ना बहुत भारा पड़ जाएगा। मैं किसे तै पंगे कोन लेंदा, सच कहूँ हूँ, वो आज भी कहूँगा अर तड़के भी। मेरे ख्याल में नुमान तू मन्ने जाणता कोन्या। जिस धरती पै आया सै ना, इसे ढाल धरती पे खो दूंगा, नू भी ना बेरा पाटेगा के लाश कड़े गई। तू तो खामखां नै बैर बांधण लाग रहा है। अरे मैं उनको अपने बालकां नै समझा। मेरे बालक चाहे किम्मे करें, तन्नै ठेका ले रख्या के दुनिया का? दुनिया का पहला बाप सै तू, जानबूझ के अपने छोरे नै कुएं में गेरण लाग रहा है। पड़न दे, मरण दे, मेरी औलाद, तन्नै के मतलब है? अर बात सुण ले, आज के बाद मेरे छोरे के ऊपर आंगली नहीं टेकण देगा, ना अच्छी बात नहीं होगी। मन्नै क्यां नै टेकणी है, पंचायत बुलाओ जिब जाऊं मैं तो। बणा दूंगा तेरा पंचायती ताछी आला। इसकी तै करे जागी। अक रोटी राटी बणाओगी आज? रोटी तो ला दूं घाल के, पर इस झमेले नै छोड़ दो ना। कौन सा झमेला? अरे इस तै ऊपर के झमेला होगा? लोग बाग घर नै आके थारी कॉलर पकड़ लें। और नू बताओ, जब थारे किमे हो गया तो म्हारा के होगा? कौन सै थारे अलावा म्हारा? स्याणी, किम्मे कोनी हो, समझी? कोई मैटर हो गया था, ज्यांतै अगले गुस्सा में हो रहे थे, ज्यांतै आके घर नै गलपट्टी पकड़ ली मेरी। अर गलती करूंगा तो सुणनी पड़ेगी। अर कोई बात ना, इस बात का समाधान जल्दी हो जाएगा, तू भड़क ना ले। भड़क तो साची है, थमनै सारा बेरा होणा चाहिए। घर में थारी स्याणी बेबे हो रही है, जब तड़का नै देखा, अच्छी तै भूंडी सोच लेणी चाहिए। किमे बात होगी तो यो घर आड़े की आड़े रह जाएगा। इतना बड्डा एहसान कोनी कर रख्या इननै। तू इतना ना सोचै, ये अपने हैं, पराए कोनी। तो अपने हैं तो अपने आली बात क्यों ना करते ये? इनके मकान में रह रहे हैं तो हमने ये मोल खरीदेंगे? अरे कोई बात कोनी, आगे तै कोनी आवां, मेरी हो ली बात उनतै। और तुमने इसी कौन सी गलती कर दी, वा भी बता दो। और अरे वो खेत में पाणी पूणी कोनी लाया था मन्नै, ज्यांतै कहवै थे। या कोई गलती है? गलती है, धान खराब हो गया अगले के। इस बात पे कॉलर पकड़ ली। और मन्नै तो उनकी निगाह भी अच्छी कोनी लागे थी। कोई बात ना, जाके रोटी घाल ल्या, क्यों मेरा भी दिमाग पाड़ा है। थारा तो दिमाग बेरा ना कित जा रहा है ना, जिसके घर में स्याणी बेटी हो ना, उन्नै रोटी भी कोनी भाया करे। अरे रिश्ता देखूं मैं उस खातर, सुणा छोरा है, बात हो ली मेरी। क्या हो रहा है? हैं? कितनी बार कह राखी तेरे तै, अक मेरे घर के चौगरदे ना हांड्या कर। लेगी इसे गाल में चक्कर मारे जागी। क्या आफत आ रही, बता इबे। जब थोड़ी देर और ना आवै ना, तो सीधी घरां भी धरणा जरूर तेरे। फिर देख ले किस तै के जवाब दे। अर मैं तो बता दूं सीधी। के बताओगी तू? यो ही कि मैं तेरे तै बहुत प्यार करूं। बेरा के है, छोरी करके छोड़ रहा हूँ। ना तो। समझ गई? ना तो क्यों थी यार, के चक्कर है यो? तू पागल वाली बात क्यों करण लाग रही है? पागल वाली के करूँ थी? सीधे साफ साफ तेरे तै बताण लाग रही, प्यार करूँ तेरे तै। अर तू आगे भाए ना देना मेरे ती। बोली, चली जा इबे, बताऊँ हूँ। इस तै पहला मेरा दिमाग खराब हो जा अर मैं किमे और कह दूँ तन्नै। तू बोलदा ए तो कोनी, अर तेरी सुणन खातर मैं आड़ै आ रही हूँ। एक बार बोल दे प्लीज। तेरा तो बेरा कोनी, जिस दिन मैं थारे घर के आंगण में जाके बोलण लग गया ना, उस दिन तेरा आपे बेरा लग जाएगा। ठीक है सोनू, फिर मिलूंगी मैं। तो बात जा क्या सही बे? मेरा बाप तो ही बोल ले। के सै यो? के हो था बाबू? मन्नै कोनी बेरा के है। अर थम आ रे थे, बुझ ल्यो फिर। मेरे तै और बुझ के सै। अरे मैं के बताऊं, खड़्या होके तू ये बात करण लग रहा है, उसतै तो पाछै बुझूंगा। पहले तू बता के चाल रहा है यो? मन्नै कोनी बेरा बाबू, मैं तो बस डरता आके नै बात करण लग गया। बार बार धमकी दे है, घर ना आ जाऊंगी। थम आप मेरे कानी नू देखो जाण तो मन्नै के कर दिया बेरा ना। घणा भोला ना बणै, ये दिन तेरे तै पहला मेरे में आए थे, मन्नै सारी बातां का बेरा है। ढंग से रह ले। ढंग से रहूं बाबू, इसी किमे गलती करे होंदा ना, तो आड़ै खड़्या ना पाऊंगा, उसकी ढाल मैं भी भाज जाऊंगा। भाज तो गया है तू, कौन से मेरे सवाल के जवाब दे दिए? अर चाल घर नै, मैं बताऊंगा तन्नै, तड़कै इसनै लेके ही भाजैगा। डिम्पल है? हाँ छोरी, मन्नै देख के क्यां भाजी थी तू? मैं देख के ना भाजी अंकल जी, वो तो आपका छोरा है, मेरा पीछा करी जा है। मैं जित भी जाऊँ उड़े मेरा रास्ता रोक के खड़ा हो जा है। अरे इब भी डरदी उसके धोरै खड़ी होगी थी भाई मैं। मैं कुछ ना करया मन्नै। वो तो नू कह है कि वा मेरे पीछे पड़ रही है। झूठा वो एक नंबर का, लड़कीबाज किते का। छोरी, सच्ची बात बता दे, के है? भाई, मैं झूठ कोनी बोलदी, वो सोनू ए मेरा पीछा करी जा है। फिर और बड़ा माणस झूठ बोले है के? तू चुप हो जा। एक बात बताओ, क्यां तै गेले पड़ रहा छोरा? उलाहणा मैं देण आया हूँ, मेरे सिर पर तू चढ़ण लाग रहा है। चढ़ण के काम करो हो, मन्नै बुला लेंदे, सीधे घर में आगे। या छोरी मन्नै देख के भाजी है उड़ै तै, मेरे छोरे धोरै खड़ी थी, हंस हंस के बतलावै थी। डरती भाजी हूँ भाई मैं उड़ै तै। मेरी भाण नै बदनाम ना करे, तेरे छोरे नै समझा ले, नहीं काट के दाब दूंगा। अरे मैं तो दोनों नै समझाऊं हूँ, यो काम अच्छा कोनी। ताऊ, अपणे बाळकां नै काबू में राख, और कोई छोरी बावळी कोनी जो अपणी बेइज्जती करवावैगी। और के भाई, मैं चाहे जित भी चली जाऊं, कॉलेज में जाऊं तो कॉलेज में आगे खड़्या पावै है, बस स्टैंड पर चली जाऊं तो बस में खड़्या पावै है, बता मैं के करूं? तो मेरे मुंह माथा कोनी फूक्या तन्नै आज ताईं? मन्नै न्यूए ना बताई तेरे तै, मखा खामखा लड़ाई हो जाएगी। तू बता देती ना, सही रहती, इसका पां कोनी पड़ै फिर अपणे घर में, अपणे सांडे नै डांट ल्यो। इन दोनों की रली मिली भगत है। हाँ सही है, म्हारी छोरी नै कर दो बदनाम। रली मिली तो मन्नै थारे बाबू बेटा की दिखै। यो छोरी नै परेशान करै रस्ते में और खुद मुंह उठा के आग्या आड़ै। इसका मतलब यो हो गया, बाहर तो आके बस रहे, तम किमे भी करोगे, हैं? या कोई बात होई? दोनों हंस हंस के बतलावैं थे, मैं कहण लाग रहा रे। म्हारी छोरी का बेरा सै हमनै किसी सै और किसी ना, या क्यों बतलावैगी किसे तै? हो रास्ते रह, जा आड़े तै। मैं तो चला जाऊंगा, फिर ध्यान राखियो छोरी का थोड़ा। हम तो ध्यान राख लेंगे, और ध्यान सै भी, म्हारी भाण इसी कोनी। अपणी परवरिश का सारा बेरा सै। जाओ, न्यू दिखै सै किराएदार सै, मुंह उठा के चाल पड़ो, दो बात सुणा के आ जियो। कोई भी आओ, मुंह उठा के आ जा है, ऐरा गैरा तू ठहरा। तू राह जाया कर, राह आया कर, और किमे बात होणी सी तो पहली बता दिया कर म्हारे ताईं। भाभी, आगे तै बता दूंगी मैं। कोई बात ना, बता देगी, घणी सिर पर ना चढ़े इसकै। सही कहूँ हूँ, आज तो या, तड़कै नै कोई और आवैगा, ये कहो मन्नै। थमनै घणी सिर पर चढ़ा राखी है या, ना जे इन्नै खींच कर राखो ना, तो आज ये बात कोनी होवै। तेरे प्रवचनां नै तेरे धोरै राख, मन्नै बेरा मेरी भाण किसी है, लंगवाड़े हैं, गेली पड़ ले हैं। या डर रहा है, घर नै आके बतावै कोनी, उस तै भी डर गई होगी। हाँ, डर गई होगी, या बाळक सै। मैं न्यू कह री ना बिगाड़ै इतनी, वे तेरे दूसरे गांव में रह रहे हैं, कित्ते की कोनी रहोगे। कोई बात ना, तू इतनी भड़क ना लिया कर। एक बात बता, या सारी भड़क भगवान नै तेरे ही भेज राखी के? मन्नै बेरा है, स्याणी भाण बेटी क्यूकर राखी जा है। क्यूकर राखी जा, तू ही बता दे। देख स्याणा, जे चूल्हा कै एक बार काळस लाग जा ना, उसनै चाहे कितना ही लीप लिए, वा उतरा कोनी करै। मेरी थोड़ी कही में घणा समझ जियो। अच्छा देवी जी, मेरै सारी समझ में आ गई, मन्नै भी मेरी इज्जत का बेरा है, समझी? मन्नै ख्याल कोनी किसे चीज का। एक ही दिन में लाग गया ना राह रोकण, मधु इसी चाल चाल्या करै। मन्नै एक बात बता, पुराण गाळ सै नै, उसमें कोनी गड़्या जांदा तेरे पै। आड़ै के दे राख्या तन्नै? अर के तू मेरी जिंदगी की इसी तिसी करके धर राखी तन्नै? आड़ै तू है, ज्यां तै तो हूँ मैं, समझता क्यां तै कोनी? मन्नै तो एक चीज देख ली, तू मेरा यो गाम छुड़वा के मानेगी। तन्नै न्यू बेरा ना, तेरी इस हरकत तै मेरे घर नै कितनी कलह माचेगी। के सफाई दूंगा मैं? तू गाम छोड़ै, इतणै मेरा हाथ ए पकड़ ले नै, फिर दोनों जणे फेरे लेके कित्ते जाण की जरूरत कोनी आपां नै। आड़े तेरे घर हांडूंगी छम छम करती। छम छम तो मैं तेरी किसे दिन इसी कराऊंगा, ऐसा गंडा ल्याके बांधूंगा किसे बाबा पै के, सारा कुणबा हांडैगा, ठाए ठाए छोरी का के करा दिया। सच में होवै के कोई बाबा इसा जो किसे नै अपणे वश में कर ले? मन्नै ले चाल, मन्नै तू मेरे वश में करणा है। तन्नै मैं छोड़ दे उसकै धोरै आऊंगा, जिस दिन बेरा पाट गया। निकल जा। दोबारा फिर आऊंगी, ठीक है? तू सारी हाण मन्नै मन्नै कही जा, तेरे लाल नै भी संभाल लिया कर। क्यों, क्या कर दिया उसने? एक छोरी के लिए बतलावै था अर उनके घर नै उलाहणा देण गया ना छोरी के, उल्टा उस्से का नाम ले दिया कि थारा छोरा खराब है। थारे दिमाग में फर्क सै के? वो तो छोरियां के लोवै धोरै ए कोनी लागै। उसकी घणी हिम्मत ना भरै, मन्नै आँख्यां तै पकड़ राख्या वो। अच्छा, मैं भी न्यू सोचूं के हो रहा है इसकै, जब मुंह लकोए पड़्या है के वो भीतर है। डट जा, मैं बणाऊंगी ठीक उसनै। सोनू! मुंह दिखाण जोगे छोड़े कोनी उसनै। अर वो नहीं, इब तो तू भी मुंह लुकाओगी। अर मेरा तो सै ए के। हाँ रे, के बात है? इब ये लखण भी करण लग गया के? एक दो और मार ले माँ, जब मन्नै शांति मिल जा तो। कह दी जद मन्नै बाबू तै, अक मैं कोन्या इसा, मेरे गैल पड़ रही है अगली। तो वो धक्के क्यों गैल पड़ रही है तेरे? तेरे में भी तो कमी होगी किमे। मन्नै के बेरा, मैं उसतै चावल दे के आ रहा हूँ। झूठ बोल रहा सारी। छोरा, माणस हो जा, ना धरती में गाड़ दूंगी तन्नै। क्यों म्हारी नाक कटवाण लाग रहा सै? जी लेण दे किते। एक बात बता दे माँ, जद मन्नै बाबू तै कह दी थी, अक बाबू मैं कोन्या इसा, बाबू क्यां खातर गया उनके घर नै? अरे तेरी बात पर विश्वास कर लिया मन्नै, या इसी तिसी होई मेरी, जिद्दे पायां कान्नी देखदा आया हूँ। ताऊ होए गे, दूसरे के आंगण में जाके क्यों कहो थे किसे तै किमे? खुद की औलाद पर तो भरोसा कोनी, उस पर और आंगली ठाण गया है। कौन सुनेगा माँ? तेरे पै तो भरोसा कोनी, जब तै गया है यो उलाहणा लेके नै, हैं? मेरै बेल बांध के गेर द्यो, अर थारा यकीन हो जा ना जद खोल दियो, मैं कित्ते तुड़ाई कोनी करूं। बेल बेल नहीं, तेरै घेटी पै पां धरूंगी, मारूंगी तन्नै जान तै, जब टेकेगा। घेटी पां धर के अपणा भी नाम क्यों करै माँ? मन्नै कोई गोली गाली दे दे, बाहर जाके खा लूंगा किते, थारा नाम भी ना होगा। देख लिया, तू कोनी काम का, यो मरवाणा चाहवै तन्नै। फंडबाज सै पूरा यो, ड्रामे करण लाग रहा है। कितने ड्रामे ना करता, भरोसा भी होना चाहिए अपनी औलाद पे। मन्नै के के कही इसती, अर नाटण लाग रहा साफ यो। मेरे पे भरोसा कोनी तन्नै? तो तू के करके छोड़ेगा, न्यू बता दे मन्नै। भरोसा तो बाबू मन्नै कोनी रहा इब। मैं हमेशा बाबू का साथ दिया, गलत हो चाहे सही हो। अर इसकी औलाद जमा सही, अर यो दूसरे की बातां में चालण लाग रहा। इसनै चालण दे, यो कुआं में पड़ेगा, गेला पड़ेगा तू। मन्नै बता दी तेरे ती, सुधर कर ले, आखिरी बार कहूँ हूँ, ना तो फेर जाणै मन्नै। मैं ना इस घर तै बाहर नहीं जाऊंगा। अपणा किमे काम करणा हो ना, आपे कर लियो। मेरे तै कोई न्यू भी नहीं कह देगा कि यो लिया। अर इब आगे की ना, अपणा आप सुलट लियो। ठीक सै, सुलट देंगे, के एहसान करे है? अर जै न्यू रह्या, म्हारी इज्जत खातर मैं भीतर रोक के ताला भी ला दूंगी। हाँ। जिस दिन चंद्रमा दिखेगा ना, सारा बेरा पाट जाएगा। पाट रहा है बेरा, तू भी कोनी जीण दे इस टिंगर नै। कदे नूना गया था, कदे उस गली में घुस्या था, गेल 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 चोरां की ढाळ लाग्या रहेगा। मैं तो गली में कहूँ था, और कोई देख लेंदा फेर ने अच्छा रहंदा। इसा भला कोनी तू, डट जा, टेक ले धरती पै पां। ले ले मेरे और। कड़े चाली? भाभी, के बदतमीजी है या, के करण लाग रही है तू? कोई बदतमीजी कोन्या। तू बता, जो करण लाग रही है वो के सै? ठीक करण लाग रही हूँ भाभी, मैं जो भी कर रही हूँ। तू इसनै ठीक कहवै है? किसे की जिंदगी की गैल खेलण का मतलब बेरा के हो सै? वो बर्बाद हो जाएगा, मर जाएगा। क्यां खातर तू उसनै प्यार के जाल में फंसाण लाग रही है? के जाल में फंसा रही हूँ? प्यार तो मैं भी करूँ उससे। हाँ, फर्क सिर्फ इतना है, मैं यो सब अपने भाई का कहण पे करण लाग रही हूँ। क्यों बावली हो रही है? तेरा भाई तो गलत राही पे चाल पड़या और तू भी उसकी पैड़ा हो ली। भाभी, तू कोनी समझ पावै किमे भी। मेरा भाई चाहे गलत राही पे चाल रहा हो अर चाहे सही पे चाल रहा हो, तन्नै कोनी बेरा मेरे भाई के मेरे ऊपर कितने एहसान है। मेरा माँ बाप, भाई, सब कुछ वो ही है। अर जब मैं छोटी सी थी ना, जब मेरे माँ बाबू गुजर गए थे, मेरे भाई नै पाल पोस के बड़ी करी हूँ मैं। तन्नै के बेरा के के झेल्या उसनै, दुनिया की के के जिल्लत सहन करी है। तू कदे भी ना समझ पावै भाभी इन सब बातां नै। चल ठीक सै, मान लिया, उसनै बहुत कुछ करा है, पर तू तो पढ़ी लिखी है, अब उसनै समझा सकै है। जब मेरे भाई की बात आवै ना भाभी, मेरी आंख अर कान दोनों चीज बंद हो जाए हैं। मन्नै अच्छाई अर बुराई फिर कुछ ना सूझती। अर हाँ, जो मेरे भाई नै कह दी ना, वा ए बात मेरे खातर पत्थर की लकीर है। अर भाभी, आज तो तन्नै ये बात कर दी है, आइंदा बात मेरे आगे इन बातां का जिक्र ना करिए। मधु, तू गलत करण लाग रही है, मान जा मेरी बात। यो और करवा दे बाबू साहब, आड़े भी अपनी दीवारी खिंचवा देंगे। बावला है के, क्यां ती साफ करवाणा सै? इब अड़ंगा पड़न दे इसमें, पंचायती जमीन है, थोड़े दिन में कब्जा बैठा देंगे, के दिक्कत है? भाई साहब, क्यां तै बुलाई थी? बोलो। एक बात है डिम्पल, तेरी भाण तेरे सारे गुण ले रही है कती। जी ढाळ हम चाहवां थे, कती नू का नू करण लाग रही सै। अर हम तो या सलाह देवां हां, यो काम नू ए चालता रहना चाहिए। मैं भी आप तै एक बात बताना चाहूँ, उसके बाप नै शक हो गया है। होण दे शक, के दिक्कत सै? जब तक शक पूरा होगा ना, अपना काम कर देंगे आपां। एक काम और करना पड़ेगा, फिर उसके बाद में बस एक पासा फेंकना है, सब किमे खत्म। ठीक है भाई साहब, बताए जियो, हम तो उस तरह ही चले जावांगे। हम भी नुए चाहवां हां, अर थारी मजबूरी है, ना चालोगे तो किसने बताओगे? सही कहो, मजबूरी तो है ही। ठीक सै, जा कर लो काम। वो एक बात तो सै बेटा, या खौफ नाम की चीज भी बहुत बड्डी होया करे, हैं? खौफ बढ़ रहा है इनका, जी ढाळ कहते रहोगे, ऊ ढाळ चालते रहेंगे। यो खौफ बरकरार रखना जरूरी है। जब इतना सलाह दिया करो, अपने बाबूजी सा बण। बन तो रहा, ज्यादा हो गया फिर दिक्कत नहीं हो जाएगी? आ जा बाबू जी। कर लिया घेर का काम? कर लिया, ईंट लगानी थी, लगा दी। वो तो ठीक सै, जो थम करण लाग रहे हो वो ठीक सै के? मन्ने के कर दिया? मन्ने सारी बात का बेरा पाट गया। कौन सी बात है? जो थम मधु धोरै करवाण लाग रहे हो। मधु धोरै के करवाऊं मैं? देख, गोल गोल बात तो घुमाओ ना, मैं भी उस्से घर का सदस्य हूँ, और थमने ना बताई तो के सै, दीवारां के भी कान हो हैं, मेरे कन तो बात आणी थी। तो के करूं, मजबूरी है मेरी, तन्ने बेरा है उन्ने बसा राखे हैं आड़े। फिर बसा राखे हैं, उनके दाब में रहोगे के? इंसान अपणा नसीब का खावे है, हमेशा याद राखिए। देख, मेरे गेल फालतू की बहस तो करे ना, समझी? मेरी बात जो चालण लाग रहा है, उसने चालण दे। किमे कोनी सही चाल रहा, हाथ जोड़ूं तेरे आगे, मान जा। और खुद तो दलदल में जाण लग रहा है, गैला मधु ने लेके जा रहा, अच्छी बात सै के? अरे मैं ना लेके जाऊं, बस नू लगा ले, थोड़ा रह गया काम, बस वो काम होण दे, छोड़ देंगे फिर आपां। क्यों बावली बात करो हो? आज तक गलत काम करके माणस इज्जत की जिंदगी जिया सै के? जो चालण लाग रहा है ना, वो सही है, चालण दे उसने। किमे सही कोनी चाल रहा, सारे गाम ने बेरा है। और जब या बात सामी आओगी ना, तो किसे का किमे कोनी बिगड़ना, बेइज्जती होगी तेरी बेबे की, किसे ने मुंह दिखाण जोगी कोनी होगी वा। सारे थू थू करेंगे। थमने जै किसे का साथ देणा है ना, दो, कोनी रोकूं, पर कम तै कम इस छोरी ने तो मोहरा ना बणावे, इसने ब्याह ध्या के अपणा घर की कर दे। तू तेरे भाषण तेरे धोरै राख्या कर, के करणा अर के नहीं, वो मैं देखूंगा। तेरा काम है चूल्हा चौकी तक, उस पे सीमित रह्या कर। जब देखो इस रामायण शुरू कर दे। तेरा आण तै पहले के मैं जीऊं कोन्या था, अक तेरे आए पाछे जीण लाग गया हूँ? ठीक सै, जियो जिंदगी। मन्ने तो उस छोरी की दया आवे है, वा तो मंदबुद्धि है, कम तै कम उसने तो ना बिगाड़े। बिगाड़ राख्या है, फालतू की बात करे जा। इस माणस ने भी जमा चिंता नहीं, बारे बार हांडे जागा, अर आ भी जागा तो आड़ै आके बैठ जागा। बेरा ए ना पाटे, कोड बर आवे है अर कोड बर जावे है। फिर के करूं, भीतर तेरे पल्लू के बंध के बैठ जाऊं के? और भतेरे काम हो मन्ने। ये कोठी बंगले न्यूए बनाए थे के, अक मैं इनके भीतर पड़ी रहूं कैदियां के ढाळ? कम तै कम जेळ ए करवा दे रे, उड़ै कोई दिख तो जा रे। जब शकल सुथरी ना हो ना, तो इंसान ने बात कम तै कम सुथरी कर लेणी चाहिए। लोग तरसैं इस ऐशो आराम खातर है, मौज ले रही है। खामखा की बात मत ना करया कर मेरे स्यामी। या शकल तो इब्बे भूंडी लागण लागी है, तेरा ढूंढ बसा दिया होगा। अर यो मेहनत कर राखी ना, एकले की कोनी, मेरा भी हाथ है इसमें किमे। ओ भाई, गलती होगी तेरे तै कह दी तै, माफ कर दे। तन्ने ही बनाया सै, मन्ने तो कुछ ना करया। मैं न्यू ना कहंदी किमे ना करया, जो काम करण का ना, वो भी कर लिया करो। छोरे कानी ध्यान दिया है? ब्याह सा हो रहा है, कोई टाबर देख्या है रिश्ता खातर? इब उम्र के हुई सै उसकी, अपणे पायां पर खड़्या होण दे। इब भी मेरे सहारे चालण लाग रह्या सै वो। हद होगी, बूढ़ा करके ब्याह होगा, हैं? और रही काम की बात, तो काम भी कर लेगा, और काम तो तू करण देगा जब ना। तेरा सुपूत इसा कोन्या अक मैं न्यू कहूँगा, या छोरी पसंद है, गैल ब्याह कर ले। अगले ने पहले ही कह रखी है, अक लव मैरिज करूंगा अपनी पसंद की तै। ठीक है। हाँ, तो फिर संस्कार भी तो तेरे बोले हैं उसमें, मन्ने के सुनाण लाग रहा है इसमें? ये भी दिमाग खराब करना है, अक गाल में तमाशा बनाना है? मैं तमाशा ना बनांदी और ना ही दिमाग खराब करूं। जो बात सही है ना, वा ही बोलण लाग रही हूँ। फिर मैं तो किमे कह दूं ना, तो भूंडी लाग्या करूं सूं। चैन, बकवास करनी तन्ने 24 घंटे। काम कर लेने दे। काम कर लेने दे, बस किमे कह दे तो। घणी ना बोलेगी, कई दिन तै सुणन लाग रहा हूँ, बहुत टेढ़ करण लागी है तू। सोनू, सोनू। हाँ, कड़ै भाज रही है? आंटी, सोनू कड़ै है? क्यों, क्या करेगी? किमे ठा लिया थारा? आंटी, सबने मेरे सोनू के बारे में बेरा पाट गया। मेरे भाई भाभी मन्ने जी तै मार देंगे। मैं भीतर जाऊं। भीतर गोबर खागी, थारे घर ने चाल जा। क्यों मरवावै सै मन्ने माणस खाणी? आंटी, आप किसी बात करण लाग रहे हो? अगर मैं इस घर से बाहर चली गई ना, तो मन्ने मार देंगे सारे। मैं कहूँ था ना गलत सै दोनों, मानी कोनी तू। अंकल जी, उस दिन तो मैं डर गई थी आपने देख के, मैंने ज्यादा झूठ बोल दी, पर सच्चाई या है, हम दोनों एक दूसरे से प्यार करां हां। बेशरम, शर्म कोनी आंदी तने? मारे ना रहता, दीवार के चिप जाएगी। गाम की गाम में इसे उल्टे सीधे काम करण लाग रही है। जमा डर भय कोनी के तेरे? ए, तेरे भाई की तो लिहाज राख ले, और उसकी ना राखै तो म्हारी राख ले। हम इस गांव की कित हां, हम तो बाहर तै आके बस रहे हां आड़ै। फिर भाईचारा तो हो रहा है, के काल ए आए सो, कै साल हो गए रहंदे ने? आप एक बार सोनू ने बुला दो, फिर जो मन में आवै वो कह लियो मैं। तू चली जा। मैं काढ के ल्याऊं उसने, मैं बूझूंगा। क्या बूझेगा? कोई जरूरत ना छोरे ने बाहर बुलाण की। चल, और ना हाथ पकड़ के मारूंगी बगा के बाहर, ना थारे घरां छोड़ के आऊंगी मैं। ना, मैं बाहर ते किते कोन जाऊं, आड़े रहूंगी। तू चल। थारे घर ना जा तू। इन्हें दे के आ धक्का इसने, चल। छोड़ दो ना। इनके घरां छोड़ के आइए इन्हें। आई सै आड़ै, करे सै सोनू ते प्यार, सुआदली। मैं कहूँ था ना, यो गलत सै, फिर तन्ने मेरी एक बात नहीं मानी। अरे, बोलदा क्यों ना गूंगे? जब तेरा उसके गेले कोई चक्कर ए कोनी, तो वा आड़े के धक्के खाण आई थी मेरे घर नै? मन्ने के बूझा माँ, तन्ने रोक राख्या होगा मैं काल का। तो तू तो रोक राख्या है, वा कोनी रुकदी के अगले तै, हैं? अर कल नै कोई बात होगी, तो तेरे ऊपर बात पड़ेगी या। जब माँ इसा गलत होंदा ना, वा घर नै कोनी आवा, उसनै लेके और किते पाऊंगा। हाँ, यो और कलंक लगा दे तेरे बाप दादा की इज्जत का, बाजे लेके। तो तुम कुकर मानोगे इबे? तू काल भीतर था, पहला तो बाहर हांड्या करदा। बाबू, एक काम कर ले, आड़े रहूंगा ना, मेरे गेल्या नुए बनेगी। थम मन्ने बाहर जाण दो, मन्ने बात कर राखी है, मैं इंटरव्यू दे आऊंगा। ठीक सै तो चल्या जा, नौकरी नहीं मिले ना, उड़ै चाहे रेहड़ी ला लिए, किते तेरा रिश्ता बन जा। जै ये लखण रहे ना, रांडा मरेगा। लहरी तै बात कर राखी मन्ने, वो नु बोल्या तू आ जा, किमे न किमे जुगाड़ जरूर करांगे। किमे न किमे जुगाड़ करेगा? अक तू उड़ै नौकरी देखण जा सै, देखिए, कदे उड़ै और काले में सवा दे मारे। तो उड़ै जाऊंगा जदे तो बात बनेगी माँ, इब आड़े बैठे मैं के बताऊं? ओ मेरा पितर देवता, तू लिकड़ जा आड़े तै, जा, चल्या जा मेरा बेटा। ये तो माड़े से बाहर के आदमी सै, जै हों गाम के, तो तू हमने सारयां नै मरवा दे। ठीक सै माँ, अर वा भी किसे ने सही कही है बाबू, नजर बदल सके है, नजरिया नहीं। थमने तो थारे मन में ही बना ली अक मैं गलत सूं, तो थमने गलत ए दिखूंगा। मैं चाहे थमने छाती पाड़ के दिखा दूं। छाती पाड़ण नै रहण दे, हनुमान तो एक ए बतेरा इस घर में, अपणे गाबे घाल अर चलदा बण। हाँ, चल। जब काबू आओगा तू। अरे कोई आओ ने, सीधी कह दिए, छोरा नौकरी पे गया, झूठे नाम लगाने की जरूरत नहीं है। इब का आगे तो मेरी सौ काली की चोटी नहीं पाड़ लूं गेर काढी। म्हारा छोरा ना काढण लाग रे। भाई साहब, जिस तरह आपने कही, मैं उस तरह ही करता रहा। इब आगे की देख लो आप, के करना है। शतरंज के हर प्यादे की अपनी अपनी अहमियत है डिम्पल। इब चाल रानी की है। मधु ने कुछ दिना खातर गायब कर दे, या किसे ने दिखनी ना चाहिए। फिर हम अपने मकसद में कामयाब हो जाएंगे। तो भाई साहब, आप ए देखो, कड़ै गायब करनी है, मन्ने के बेरा, मैं कित भेजूंगा इसने? उस चीज की चिंता मत ना करे, सै मेरे धोरै ठिकाणा, उड़ै रह जाएगी। क्यों अक्षय? एक आधा अच्छा काम भी कर लिया करो, सारे बुरे काम थारे ही लिख राखे सैं के? तन्ने बीच में बोलना जरूरी हो के? कितना बढ़िया काम चल रहा है, कदे कदे सरस्वती बैठ जाए जुबान के ऊपर, सारे काम ने खराब करवाओगी। मेरी जुबान पर तो कदे सरस्वती बैठी ए कोनी, ना तो बेरा ना कद का के हो लेंदा। साहब, आप क्यों लड़न लग रहे हो? न्यू बताओ, जो करना है वो करो पहले। अरे निचलाई तै ना बैठती। बाबू, माँ के समझ तै बाहर सारी बात। छोड़ो ना तुम, अगला काम करो। किमे रपिये धेले की जरूरत हो, तो वा भी ले जाइए। किसे चीज की कोई कमी ना रहने दूं मैं। न्यू मत सोचिए कि फ्री में काम करवाने लग रहा हूँ सारा। वा बात तो ठीक है, लेकिन रखोगे कड़ै? मेरी भाण की इज्जत का भी सवाल है। वा मन्ने बेरा है, अपना आप देख लेंगे, के करना के नहीं। गलती होगी साहब, बस दिल में एक डर सा बैठा था, ज्यां तै पूछ लिया। इतना ही भय लागे ना, तो ये काम कोनी करो। माँ, तन्ने किमे बेरा भी सै, ले जब बीच में बोल पड़े है। अरे कुछ ना, कई दिन हो ले के थप्पड़ लागे, लाग जाएंगे ना, फिर चुपचाप ही बैठ जाएगी। बाबू, तू तो रहने दे बे। हाँ, बस आंख दिखा के डराई जाया कर। फिर किमे काम हो, त्योड़ी क्यों गेरया कर आंख? सुन, ओड़े ले जाओगे। आप तो सही सा, ये छोरा भी सा ही बना दिया। तू क्यां की बाट देखे है? चाह पीनी है? प्या दे चाह भी, या क्यों कसर छोड़े? मेहमान है तेरे तो। आज मुंह उठा के। किमे घणी जुबान नहीं टूट रही तेरी? क्यों, के गलत कह दिया जुबान टूटण में? मैं न्यू कहूँ, सिर पे मन्ना बैठा है, ना बक्कल तारती हाणा वार नहीं लगाऊंगा मैं। मैं किमे गलत ना कर दी जो मेरा बक्कल तारेगा। अच्छा के करे सै तू? करे कोई ढंग की बात कदे? अब मेरी बात ढंग की क्यों लागेंगी? क्योंकि थारी रिया में रिया कोन राख दी। चली जा आड़े तै, ना फांसी पे लटका दूंगा बैठक में। वो कह्या करे ना, साची कह दे ना, तो माँ भी मारण आया करे सै। जा सै के तू। के बात, क्यों मुंह लटका के बैठ गए? अरे सिर में दर्द हो रहा है। फिर दवाई लिया जाके डॉक्टर का तो। सिर में क्यां ती दर्द हो रहा है? तन्ने तो राजी होणा चाहिए। छोरा कित है तेरा? मैं तन्ने बताणा जरूरी कोनी समझदा। बताणा ना चाहता अक डरता कोन्या बताता? मतलब? मतलब के? बुला छोरे ने। के कहणा चाहो हो तम? म्हारा छोरा तो बाहर जा रहा है। कहणा यो चाहवां हाँ, वो मेरी भाण ने लेके भाज गया। मेरी बात सुण रे, अड़ै घणा टीरी खां पाकण की जरूरत ना सै, मेरा छोरा पेपर देण जा रहा सै। हाँ, टीटी का भी हमें पाकां हाँ तो। उसने के धमकाओ हो? अपणे छोरे की कमी देखो ना, इसकी भाण ने लेके भाज रहा है वो। भाई, वो ट्रांसपोर्ट में इंटरव्यू देण जा रहा है। क्यों झूठ बोलण लाग रहा सै? इंटरव्यू देण ना जा रहा वो, ठिकाणा टोहता हांडै है अक इसकी बेबे ने कड़ै राखूं। बुला दूंगा छोरे ने। हाँ, तू बुलाओगा, वो आ जागा, छोड़ आओगा उसने, थारे आगे भला बन जाएगा। के बात करण लाग रहा कुंडू तू? जो बात करण लाग रहा हूँ, कतई सही बताण लाग रहा सूं। अरे एक बात और बता दूं तेरी नॉलेज खातर, इब छोरी 18 साल की भी ना होई है, इब देख लिए कौन कौन सी धारा लागेंगी। पोस्को एक्ट, नाबालिग ने किडनैप का, और ऊपर तो थम समझ गए हो क्या था। तो वो किसे छोरी छारी ना लेके जा रहा, हमने भेजा है वो तो। खुद मन्ने लत्ते घाले उसके बैग में, दो जोड़ी लेके गया है रे। हम उड़ावांगे क्या अपनी भाण की? थारा पागल बना गया सै वो, समझे? गाम में मुंह दिखाण जोगे ना छोड़े तमें, लोग थूकेंगे थारे मुंह के ऊपर। जब पंचायत में जवाब देना पड़ेगा ना, जूते मारेंगे लोग। अरे शर्मा ल्यो, थू सै थारे खानदान के ऊपर, थारी औलाद के ऊपर। बेशर्मो, कम तै कम नू तो देख ल्यो ए, अक गरीब की छोरी सै। तो गरीब की छोरी है तो हमने इसा के कर दिया? वो गरीब की छोरी ने भी देखणा चाहिए। और दिन भी म्हारा घर ना आगी वा, म्हारा छोरा था भी कोनी ने, क्यां ताईं वा? अपणा सीत किसे ने खाटा ना लाग्या करे, थारे छोरे ने भकाई सै वा। कम तै कम नू तो देख ल्यो ए, अक गाम का काम सै। कोई किसे ने कोनी भकावे। लुगाई की रजामंदी ना होगी ना, इतना आदमी उसको आंगली नहीं लगा सकता। तू लगा दे न देखां मेरे हाथ, मैं देखूं तने फिर। वो तो टाइम बताओगा, जब दोनों ठहरोगे, पुलिस पकड़ के थारे घर ले आओगी ना, जब देखूंगा थारी नजर, समझी? और वो भी, तन्ने तो घणा ए शौक है सच बोलण का, पंचायत में बोल्या करता, आज किस तरह भूल जा इस बात ने? बताइए सच फिर के है? बहुत शौक सै तन्ने गवाही देण का, तेरी गवाही देण की वजह तै मेरे छोरे ने जेल होगी थी। इब देखूंगा उड़ै पंचायत में, तेरे मुंह में खोसड़ा दबाऊंगा। उड़ै पंचायत में जब झाड़ झाड़ के जूत लागेंगे ना, जब बेरा पाटेगी। अरे शरीफी का चोला ओढ़ रे तम, खत्म हो, गंदे खून की पैदाइश। सारे गाम में काला मुंह करवा के दे हांडाऊंगा। फंस्या आज सै तू मेरे। अर पंचायत पंचायत में के, थाने में भी बुरा हाल करवाऊंगा। चल रे, रिपोर्ट लिखवा के आओगे इनकी। हट। मेरे सारी समझ में आ गई, क्यों बाहर जाण की जिद्दी करे था। छोरा ही गलत है, पहला भी कहा करदा मैं, आज मेरी नाक कटवा दी उसने। तो मन्ने भी ना बेरा था इस बात का, अक यो इसे करतूत करेगा। ना कती ना जाण दूं उसने, आड़े गड्या रह रे। हे वो चाहे सही हो अर चाहे गलत, मैं इस बदनामी के लिए कोन जी सकदा। तो स्याणा, जब तू मर जागा, तब मैं के करूंगी आड़ै जी के? मैं भी तेरे गेल मरूंगी। जब वो छोरा गलत होगा, तो पूरी जिंदगी पछतावेगा, और जब सही होगा, तो भगवान ए रुखाळा उसका। कलंक तो उसका लागे लिया, छोरी ने लेके भाजण का। ओ बिना बाप का बेटा सूना, बिन माता के छोरी, ओ बिन भूमि जमींदारा सुन्ना, बिन बालम के गोरी, ओ बिन भूमि जमींदारा सुन्ना, बिन बालम के गोरी। यो के कर दिया बाबू? अपणी औलाद पे इतना भरोसा तो राखता, अक वो तमने धोखा नहीं दे सकता। इतना बड़ा कदम ठाण तै पहले एक बार मेरे बारे में तो सोच लेंदे, अक मेरे पे के बीतेगी। मन्ने तो कोई गुनाह ही कोनी करया, और फिर भी मन्ने इतनी बड़ी सजा देगे तुम। इब तो तेरे दिल ने सुकून मिल गया होगा। अब तो तेरे भाई का साथ निभा लिया तने। अरे के कसूर था उन बुड्ढा बुढ़िया का, उनका सारा घर खत्म हो गया। भाभी, मन्ने सच में कोनी बेरा था इतनी बड़ी कहानी हो जाएगी। मैं तो समझाया करती तने, पर एक भी कोनी मानी तमने मेरी। सब कुछ खत्म हो गया मेरी वजह ते। अरे भाभी, मैं सच में सोनू तै बहुत प्यार करया करती, झूठ कोनी बोलती मैं। अरे इसने तू प्यार कहवे, माणस खाणी सै तू। मैं हो तेरी भाभी गई, जो तेरी जगह मेरी बेटी हो ना, तो गला घोट के मार दियो उसने। भाभी, इब मैं जीना भी ना चाहती। बेशक मन्ने अपनी बेटी समझ के जी तै मार दे। धोखेबाज लुगाई का एतबार के हो सै, धोखेबाज लुगाई। तेरी दुश्मनी मेरे गेल थी ना, मेरी भाण ने के बिगाड़ा था? दुश्मनी तो मेरी किसे गेल कोन थी। तन्ने बेरा ना कौन सा जन्म का मेरे तै बदला लिया था, जो मेरा सब किमे बर्बाद करया। मेरी गुनहगार या थी जिस तै मन्ने सजा दी है, और तेरा जो गुनहगार है ना, उसने सजा तू दे। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा, कोई जा रहा, कोई योगी, कोई भोगी बन अपना कर्म निभा। एक बात बताऊं बाबू, मन्ने विश्वास नहीं था तू यो काम कर देगा, पर तने कर दिया। तेरा बाबू कलयुग का शकुनी है, इसे पासे फेंक्या करे, सबके मां आगा हांडेगा। शकुनी नहीं, रावण, राज करना। सही कहा अक्षय, लेकिन रावण बहुत अच्छा आदमी था। वो अपनी भाण खातर लड़या था, अर थमने के करया? किसे की भाण मोहरा बना के अपना बदला पूरा करया। अर के बिगाड़ा था मैंने थारा? थमने मेरी भाण का मोहरा बना के अपना बदला काढ़या है। आज मेरी भाण की लाश इन हाथां में रही। उसने के बिगाड़ा था थारा, या मन्ने के बिगाड़ा था? मन्ने तो तू धर्म का बाप मान्या था, कदे नू कोन सोची थी कि तू भी मेरा इतना बुरा कर सके है। बेटा, तू मायूस क्यां तै होण लाग रह्या सै? यो तो हार जीत का खेल था। हर खेल में किसे न किसे की बलि तो दिए जा है। तू दिक्कत मत मान्ने, बैठांगे, बतलावांगे, मैं सारी समझूं हूँ तेरी। अर मेरी भी बेटी थी वा, मेरे भी दुख सै बेटा। आपने एक बात सही की, बलि तो दी जाया करे, लेकिन बकरे की। तन्ने तो मेरी भाण की बलि दे दी, उसका प्रायश्चित कौन करेगा? डिम्पल, डिम्पल, बेटा, अक्षय, अरे डिम्पल, अक्षय रे। ले, ये फैसला तेरा है कि तू खुद कै गोली मारेगा या थाने में जाके कबूल करेगा कि इन सारे कारनामे का करता धरता तू है। फैसला तेरे हाथ में छोड़ के जाऊं। डिम्पल, अरे मन्ने भी मौत दे दे रे, मैं क्यूकर जीऊंगा? अक्षय।